प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर मरना काकर हाथ में हे? कथे ब्रह्मा वरदान दे, चलो ब्रह्मा कर। जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंच गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे तेला ब्रह्मा बना। तब चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही। दई के पेट में आथे का वो? कइसे? धुन गुधेली में ददा के पेट में आय। ओकर बबा नी बांचे, मरिच जही, मैं बता दे। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के। अउ हमीच मन ला थोरे, हमन ले जीव, दूसरा जीव ज्यादा बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10 अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे यार, कथे जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के, है नी, 10 महीना में दू ठन लइका, कुकुर के छे ठन, थोड़ा मात्रा। कुकरी के, मुर्गी के 40 ठन अंडा एक बेवट, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथे। ये एक झन लइका हे तेकर तो राशन नी जुड़ सकत, 150-150 टूरी टूरा के बनतिस हो, सरकार बंद करो, चउर नी देना हे कतिस हो। देवता मन आके त्राहि माम प्रभु, कथे का बात हे जी, सब देवता आत हो, वो तो मारत हे का? कथे कोन हे? ते वरदान दे ते हे। कोन, तारकासुर जी? कथे हव, का बात? नाचा देखे देखे बनने बनिस किहिस ब्रह्मा। तुमन ला अमृत ओकरे बर पियारिस भगवान ह, देवता हो करम ल बिगाड़ डारे। कइसे? ऊंच निवास अउ नीच करतूती। कइसे? देवता हो करम ल बिगाड़ डारे। अउ सजा नी पाहू त काला पाहू? अइसे किहिस तब कहे लग गे, का करन महाराज, गलती तो होगे गा, त ओकर मरना काकर हाथ में हे तेला बता। अउ मरही तब त्रिलोक मुक्त होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वरदान मांगे हे जी, कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही कहिके। अइसे किहिस नी, देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे। शंकर जी के बेटा? कथे हव। त ओकर घरवाली तो ओकर मइके में जाके मर गे गा, सती ह। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहात। अब ये मन तो अपन दई घर में हे बिचारा मन, हे नी? तुमन अपन अपन दई घर ला छोड़ के आ। अउ जादा दई घर दई, कई झन माता मन बड़ विचित्र हे ना, वो शादी होके आ गे तब ले दई घर के मोह ल नी छोड़े हो। जम्मो जिम्मेदारी शादी होगे, कन्यादान दई ददा कर दिस, त जम्मो जिम्मेदारी हे पति ऊपर आ। गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर जाथे, अउ जइसे पति राखे हे, उसने समय बिताओ। त कहाँ पाबे आज का, हे नी? हर बात में कई झन माता मन अपन दई घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ, अउ बोलेरो ले हे ते हे। हमर दई घर, तोर बर ले हे दुखई, तुम अपन बर ले हे। दूसरा चीज में डिंगरई मार दे। कइसे? हमर माँ, हमर माँ, हे नी, हर बात में दई घर के नाव लेथे, हे नी, ओमे पति के अपमान होथे, हाँ? धान लुए ल जाही तेकर बर कही, अब्बड़ डेना डेना पिरात हे। त नी लुवत रहे रे, उहाँ तोर दई घर, हमर माँ घर, जोरदार हंसिया खींचे नी लागे। बांट बिरात के खाबे अब्बड़ मिठाथे, हाँ? त तो पिकनिक जाथे आदमी, हाँ? उही साग भात हे गा, उही आलू गोभी ल इहाँ खाबे अउ पिकनिक जाबे, तब उही ला खाबे। कइसे? धुन अउ उहाँ अलग से कहीं टेस्ट बदल जाथे। वो प्रेम, एक संग बइठ के खाबे, तेकर प्रेम। अउ घर में तो हमेशा पूरा परिवार एक साथ ही बइठ के भोजन पाना चाहिए। एक झन खात हे, तहन फेर ओला पोरास, तहन फेर, अइसन नी, ओमे प्रेम नी बने। कतको जुआन होय, भोजन पात हो ना, त एक परिवार हो, त एक साथ ही बइठ के पाओ। अउ घर के जतका चर्चा हे, तहन तो सब कामे बूता हे। अब एक साथ बइठ के जे घर में भोजन नी पात हे सब परिवार, त समझ जाओ वो घर तिड़ी बिड़ी होही अउ टूटत देरी नहीं। हाँ, ओकर घर वाली ओला को ना। कइसे? अब एक संग बइठ के खाबे त ओकर प्रभाव अलग हे। ये सूत्र हे गृहस्थी जीवन। कई झन माता मन रोवत हे, हमन रात दिन कमाथन या धरता धरेन परता, खोली म खुसर के खाबे दुखई परता परही। कइसे? सुदामा सुशीला कथा नी सुने हव? सुदामा सही कोई गरीब होय ना आगे चल के रिहिन, ना अउ नी होय, ना हे नहीं अभी। वो तो धोती ल अतका जगह सिले रहय, त अउ सिले के जगह नी रहय कथे। कते पहिरथन उसने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मजबूरी में छोड़ना पड़ गे, घर ले माता बाहर नी निकले हे, हे नी? वो लकड़ी तक ला पिताजी सब व्यवस्था करवा दे, अउ अचानक बीत जाना, ये नानमुन दुख हे का? हाँ, एक महीना ले ऊपर हानि जी समार माँ। हमर पिताजी बीत गे, अउ पिताजी बीतिस हे, अउ आखिरी आर्डर हे ओकर, हमर घर के आघू म हनुमान जी के मंदिर, बड़े जान चांवरा, ओला साफ सफाई करन, अउ बगल में ठाकुर देव, त अभी आयन त ठाकुर देव कर खड़े होए न, हाँ, ए पार ठाकुर देव, बीच में हनुमान जी के मंदिर, अउ ओ पार शीतला, बीच में हमर घर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, वो तीनों देवता के हमर रोज प्रतिदिन बहारना बटोरना हमर जिम्मेदारी। तो पहुंचनी मनाथे गांव में, पहुंचनी। हाँ, तो पहुंचनी के दिन हरे सुत उठ के, हाँ, उठिस हे हमर पिताजी कथे, "चलो बेटा हो, अंगना द्वार बहारो, माता जी के दरबार साफ करो, आज पहुंचनी तिहार।" अउ उठे हन, अउ उठ के जात ले हमर पिताजी स्वर्गवास हो गे। वो आज्ञा दे हे कि माता जी का आंगन द्वार ल बहारो, हनुमान जी के मंदिर साफ सफाई करो, बस। वो 1 रुपया के दवाई खाइस, न कहीं खाइस। वो हमर मुंह धो के हाथ ले, हाँ, खतम हो गे। नानमुन दुख हे, गांव भर काम बूता बंद, कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।